अबे बारे आए। के ले गई मों बाके, सो पेट में पचो नहीं है खाके। ले गई मों बाके, पेट में पचो नहीं है खाके। वाह, भैया धर्मेंद्र बघेल जी और गिरजेश राजपूत जी, जयनगर, 50 रुपए। और वो पचो काय नहीं है। सुना तो। हाँ। के पहले भोजन शोभा कर गई। पहले तो मन मन को खाओ। के पहले भोजन शोभा कर गई, फिर पाछे आफत सी पर गई, फिर पाछे आफत सी पर गई। जैसे ही खाओ और भीतरे गओ, फिर कुलबुलानो हो। का भओ फिर? सो मीच उठी आंखें, बोली, ओ मताई, ऐसो कुपत्रो नहीं बिदाने तो। और पहले हमने भी समझाओ तो। के मीच उठी आंखें, पेट में पचो नहीं है खाके। ले गई मों बाके, पेट में पचो नहीं है खाके। रचना बुआ की ओर से 50 रुपए आए, बहुत बहुत धन्यवाद। सुनो, वो खाके पचो काय नहीं है। सुनो सुरसो। के पचो नहीं खाके, के पचो नहीं खाके, जिजीरी पिया परोसन राखे। पचो नहीं खाके, जिजीरी पिया परोसन राखे। वाह, कमलेश प्रजापति जी और अमर सिंह जी लोधी हमारे लाए दूध पीवे के लाए, जे आदमी अच्छे लगे हैं। जैसे ही इनने ऊको पेट में ले गई, वो कुलबुलानो। इते देखो सुरसो। बोलो। ये सुरसा बैठी, सुरसा। तुम्हें ना खा जावे। रुक ना। के जाने समझ लो तो भर्रो। पहले खूब समझाओ के देख जिन ले जा भीतरे, लेकिन सुरसा नहीं मानी। इतनी दम तो हती के ले गई, तुम ले जाके दिखाओ। हाँ, फिर का भओ पतो? का भओ? तुम तो एक सेंगो आलू ही खा लो जब ही जाने। अच्छा, तुमने खा ला? हम नहीं खा, हम थोड़ी खात। हाँ। वो बात अलग हती। के जाने समझ लो तो भर्रो, और फिर भीतर पर गओ। देखो तुम, के भीतर परन लगो वो कर्रो, भीतर परन लगो वो कर्रो, हाँ? जैसे ही वो कर्रो भओ, पेट में वो बढ़ो, बाहर कैसे कर? हाँ, देखो फिर, के अब कीसे काके, बोले, अब कौन से का पेट में पेड़ तो लो, कहे? बोलो, सुन रहे हो? ध्यान से पेड़ू करे कछु भी चीज। हाँ, तुम्हें का करने, हमारे भीतर पड़ रहे। नहीं। तुम्हारा काय पेट पर आ रहा? उनने कही के देखो, हमें मोय काम करवे जाना है, ना पेड़। का है, हम 1 रुपया है। शिव कुमार लोधी, पाइपलाइन ठेकेदार, जयनगर। जाके वो 1 बज गओ जी ठेकेदारन नो। का है धर्मेंद्र? जीभ से देखे आए थे। चलो 1 रुपया और पोंगा तो आजे। हैं? हाँ, जो तुम धर लो। हमारे तो चलते ही नहीं आज। पोंगा नहीं चलत? अरे जो नहीं चलत एक को। कौन सा पोंगा लेके दे, ले तो जाइए। तुम ही खा लीजिए, तुम्हें अच्छे लगत पोंगा। तो ठीक है भाई। अच्छा, अच्छा, ये नहीं, लो, तुम ले लो। सना। हाँ। के बिन्नू भर भर लेत उकाई। के अंतु भर भर लेत उकाई। हाँ बल्लू। और बोली में तो मरी मताई, बोली में तो मरी मताई। बोले, अब मरी मैं, अब तो तुम कड़े आओ। तो बे बोले, ऐसे नोईं कड़े, अब तो फटा दे जब कड़े। अच्छा। तो उनने भीतर ही से वो गदा निकारो और दओ एक सो सीता। तो अब तो राम राखे, कि अब तो राम राखे, पेट में बचो नहीं है खाके। मैं गई मोवा के, पेट में बचो नहीं है खाके। जीना मरना अब तेरे साथ में। वाह। आओ, आओ, काए देत, काए देत। भैया जीतन जी, ब्रजेश जी और नवल भैया, 300 रुपये आए हैं तीनों की तरफ से। बहुत बहुत धन्यवाद है। गोचौनी के आओ, पुरैनी के, हाँ, हाँ, पुरैनी के आओ, जाना था। बहुत बहुत धन्यवाद। के चारो काटत में, हैं? के चारो काटत में, के बगदड़ काट गयो री गालन में। चारो काटत में, के बगदड़ काट गयो री गालन में। वाह, ऐसो भी तो गा सकत हैं कि चारो काटत में लंपा घुस गए हैं। ते बब्बा का भी खूब मजा आ रहा है। क्या आनंद ले रहे हैं। हम कछु गान का, तुम कछु गा रहे हैं। का? कि चारो काटत में लंपा घुस गए हैं। वाह, जो जाना दे। लंपा मतलब चारो कट रहा होता है, इते से फिर लंपा इते कहाँ से घुस गए? लंपा ऐसो तो उल्टो जात। ऐसा कहूँ नहीं है आत। हैं? तुम कह नहीं पा रहे लेकिन हाओ, ठीक है, समझ गए सब जने। कि आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना। आ जाना, आ जाना, आ जाना, आ हाँ। तेरे प्यार में मर जावा, तेरे प्यार में मैं मर जावा, तेरे नाम ये दिल कर जावा। अच्छा, हरिराम चाचा जी दे रहे हैं 50 रुपए, डोली राजपूत कोम गांव की हैं। अच्छा, अरविंद स्टूडियो पिछोर जई लाइन पे, काहे को ई को पेमेंट डर गो 22,000। अरे, 100 रुपए, बहुत बहुत धन्यवाद। अरविंद स्टूडियो खूब चले भगवान, पहलो इतेक डरो, अब दूनो डर जाए। सुनो। सुनो। जे कह रहे हैं, हाँ, तो जई में कह दो, मैं चितरा की हूँ। हाँ, चितरा के आए हम। हाँ। तेरे प्यार में मैं मर जावा, तेरे नाम ये दिल कर जावा। हमें ना भुलाना साजन, हमें ना भुलाना। दिल दे दिया है, जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। ये नहीं, ये नहीं, कोई नहीं दे सकत। जाने भी नहीं है। दिल दे दिया है, जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा, हमने सोचा नहीं था कभी वैसा। अरे आता नहीं यकीन, क्या से क्या हो गया। अरे किस तरह हमसे बेवफा हो गया। अरे इंसाफ कर दो, मुझे माफ कर दो, इतना तो कर दो करम। रब दी कसम यारा, रब दी कसम, दिल दे दिया है, जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। 50 रुपए राजू लोधी स्टूडियो खनियाधाना और 100 रुपए हमारे छोटे भाई ब्रजेश राजपूत जयनगर। वाह, अरविंद तो खूब। कि मंजिलें बिछड़ गईं, रास्ते भी खो गए, आए वो न लौट के जो दीवाने हो गए। चाहतों की बेबसी, दूरियां भी कम मिले। सुन रहे? चाय पी रहो हूँ मैं। पी लो तो। हाँ। वाह, लाइन आई थी। रही जिंदगी तो, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा। छोटे भाई गवा रहे हमारे ब्रजेश भैया। रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा, ओ मिलन आज तक का हमारा तुम्हारा, मिलन आज तक का हमारा तुम्हारा। मिलन रात भर का हमारा तुम्हारा, मिलन रात भर का हमारा तुम्हारा। जय हो, क्या बात है। ओ हो, हा, हा, हा। ओ हो हो, हा, हा, हा। जय हो। और जो अबे आशीर्वाद देवे आए हमारे शिव कुमार जी के पापा जी जयनगर, ऐसो ही आशीर्वाद हम सबको बालकन को देते रहें। बहुत बहुत धन्यवाद।